This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. जिसके लफ्ज़ों में हमें अपना अक्स मिलता है, किस्मत से ऐसा कोई शख्स मिलता है। आपके अपन बुलंद और निर्भीक आवाज हे उतलंघा के सोर संदेश। सुधी दर्शक हो, आप हमर मन से अइसने जुड़ के अपन आवाज ला प्रबल बनाओ। सोर संदेश के जम्मो दर्शक ला उतलंघा टीम के साथ मोर जय जोहार हे। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आज सबसे पहले खबर फटाफट। मुख्यमंत्री बघेल ह रूरल इंडस्ट्रियल पार्क के करिन समीक्षा। अंबिकापुर एयरपोर्ट म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करिन एक बड़े घोषणा। अभी तो जो 374 एकड़ जो जमीन है, उसी में बनाया गया है। अब बड़े प्लेन उतारने के लिए कुछ लंबाई की आवश्यकता पड़ेगी, तो उसके लिए भी कार्य योजना बनाने के निर्देश मैंने अधिकारियों को दे दिया है। रायपुर के महापौर एजाज ढेबर के भाई अनवर ढेबर ला कोर्ट ह दिस 4 दिन के रिमांड। केंद्र सरकार ऊपर बिफरिस एजाज ढेबर। अडानी जी के खिलाफ भी बहुत सारे 1 लाख, 2 लाख करोड़ का घोटाला निकला है, उसकी जांच क्यों नहीं कर रहे हैं? शहीद स्मारक के भ्रष्टाचार के पोल ला खोलिस आम आदमी पार्टी। छत्तीसगढ़ सरकार में भ्रष्टाचार का आलम किसी से छिपी नहीं है, लेकिन पीड़ा तब होती है जब शहीद जवानों के सम्मान में बना स्मारक भी भ्रष्टाचार की भेंट चढ़ जाता है। नक्सली खौफ से किरंदुल तक जवैया यात्री रेलगाड़ी ऊपर लगे हे रोक। आईसीसी वर्ल्ड कप 2023 के एक मैच खेले जा सकत हे रायपुर म। चयनित 15 पीएम श्री स्कूल मन म होही हाईटेक पढ़ाई। अउ गरमावत जावत हे हर दिन छत्तीसगढ़ के मौसम ह। जन जन के आवाज हे सोर संदेश। अपन आसपास होवइया घटना ला पूरा जानकारी अउ वीडियो के साथ दिए गए व्हाट्सएप नंबर म भेजव। हम पड़ताल करबो, फेर देखाबो। उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। अब देखो समाचार विस्तार से। मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म आयोजित एक महत्वपूर्ण बैठक म रूरल इंडस्ट्रियल पार्क अउ सामाजिक आर्थिक सर्वेक्षण 2023 के प्रगति के समीक्षा ला करिन। आवव देखन एक रिपोर्ट। मुख्यमंत्री ह रूरल इंडस्ट्रियल पार्क अउ सामाजिक आर्थिक सर्वेक्षण 2023 के प्रगति के समीक्षा ला करिन। जम्मो ब्लॉक मन म गोबर पिंड निर्माण के कम से कम एक इकाई लगाए के निर्देश दीन। बरसात म गौठान म छायादार अउ फलदार वृक्ष लगाए बर बोलिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के रूरल इंडस्ट्रियल पार्क मन ला वाईफाई सुविधा से लैस करे बर निर्देशित करे हावय। अपन निवास कार्यालय म आयोजित ये महत्वपूर्ण बैठक म मुख्यमंत्री ह गौठान मन म बनाए जाने वाला रूरल इंडस्ट्रियल पार्क अउ छत्तीसगढ़ सामाजिक आर्थिक सर्वेक्षण 2023 के प्रगति के समीक्षा ला करत रहिन अउ रीपा से जुड़े गौठान मन ला मल्टी एक्टिविटी केंद्र के रूप म विकसित करे जाए म जोर दीन। ए बैठक म मुख्यमंत्री के सलाहकार, सचिव, विभागीय उपसचिव, विभागीय संचालक, रीपा के नोडल अधिकारी जैसे जिम्मेदार मन शामिल रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अंबिकापुर के एयरपोर्ट ला देखे के बाद इहां जल्दी हवाई सेवा शुरू होए के बात किहिन हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन कि अवइया जून महीना म इहां ले उड़ान शुरू हो सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि अंबिकापुर म बहुत सुंदर एयरपोर्ट बनके तैयार हो गे हे। इहां के रनवे ला घलो अधिकारी मन बिल्कुल अनुकूल बताए हे। एला देखत सरगुजा ले अवइया दिन म दिल्ली, बनारस अउ रायपुर बर विमान सेवा शुरू करे जा सकत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि अंबिकापुर के महामाया एयरपोर्ट म सबो सुविधा अपन गुणवत्ता के अनुसार देखे बर मिलत हे। एखर बर मुख्यमंत्री ह अधिकारी मन के सराहना करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि इहां के दरिमा एयरपोर्ट म अवइया दिन म बड़े विमान ल घलो उतारे के प्रयास करे जाही। अभी के एयरपोर्ट ह 374 एकड़ म बनाए गे हे। इहां 48 करोड़ रुपए के लागत ले 1800 मीटर लंबा विमान पट्टी बनाए गे हे, जेमा मध्यम आकार के हवाई जहाज मन ला उतारे जा सकत हे। अभी तो जो 374 एकड़ जो जमीन है, उसी में बनाया गया है। अब बड़े प्लेन उतारने के लिए कुछ लंबाई की आवश्यकता पड़ेगी, तो उसके लिए भी कार्य योजना बनाने के निर्देश मैंने अधिकारियों को दे दिया है। अवइया 3 दिन म विमानपत्तन सेवा प्राधिकरण के महानिदेशालय के बड़े अधिकारी मन दोबारा निरीक्षण करे बर इहां आही। ओखर बाद राज्य सरकार डहार ले आवेदन करे जाही। 3 दिन बाद डीजीसीए के अधिकारी आने वाले हैं, ऐसी जानकारी मिली है। निरीक्षण करेंगे और निरीक्षण करने के बाद हम लाइसेंस के आवेदन लगाएंगे और 25 दिन के भीतर में फिर वो स्वीकृति मिल जाती है और बस तब ये एयरपोर्ट है बड़े प्लेन के उतरने आने जाने के लिए तैयार रहेगा। आमतौर पर आवेदन जमा करे के 25 दिन म विमान सेवा शुरू करे के लाइसेंस मिल जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के महापौर एजाज ढेबर के परेशानी ह कम होए के नाम नइ लेवत हे। काली रात 8 बज के 30 मिनट म उनला ईडी ह रिलीव करिन। जनता बर तो ये बात महत्वपूर्ण हवे कि ओखर महापौर ला कई-कई घंटा ईडी के ऑफिस म बैठा लिए जावत हे, जेखर सेती रायपुर के कामकाज ह प्रभावित होवत हे। आओ समझन माजरा का हे। एखर पहली भी एजाज ढेबर से 2 मई के दिन भर ईडी दफ्तर म पूछताछ होए रहिस। काली अउ पूछताछ होइस अउ आगे अउ बुलाए गे हे। एजाज ढेबर के कहना हवय कि अभी तक उनला अपराध का हे, तेखरो पता नइ चले हे। एजाज ढेबर के समर्थक मन ह ईडी के ए कार्यवाही के जोरदार विरोध करत हवय। ईडी दफ्तर के सामने प्रदर्शन करे गिस। इही तारतम्य म पुजारी पार्क के सामने रोड ऊपर पंडाल तान दिए गे हे। ईडी ह महापौर के भाई अनवर ला कोर्ट म पेश करिन। एखर बाद कोर्ट ह ओला 4 दिन के रिमांड के आदेश जारी कर दे हे। एजाज ढेबर से भी पूछताछ इही कड़ी म होवत हे। महापौर एजाज ढेबर के भाई अनवर के गिरफ्तारी के बाद ओखर जमानत बर उच्च स्तर म प्रयास करे जावत हे। ऐसे जानकारी घलो मिले हवय कि दिल्ली से भी बड़े-बड़े वकील मन ह पैरवी करे खातिर रायपुर पहुंचत हे। आशंका इहू जताया जावत हे कि आने वाला समय म अउ भी कई लोगन मन से पूछताछ करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अपन आप ला निर्दोष बतैया महापौर एजाज ढेबर ह आज पत्रकार मन के आगू केंद्र सरकार के खिलाफ अपन मन के जम्मो भड़ास ला निकालिन हे। क्यों अडानी के खिलाफ जांच नहीं करते हैं? क्यों जांच नहीं करते हैं अंबानी के खिलाफ? क्यों जांच नहीं होती वो लोग की? क्योंकि वो लोग फाइनेंसर हैं केंद्र सरकार के। हम दो, हमारे दो। और यहाँ पर जो छोटे लोग हैं, जो लोग लगातार यहाँ पर कांग्रेस पार्टी के लड़ रहे हैं, और सिर्फ छत्तीसगढ़ नहीं, सिर्फ रायपुर नहीं, पूरे देश में कांग्रेसियों को परेशान किया जा रहा है। ये सबसे पहले अपने पास आप परेशान करते हैं, और यदि आप भारतीय जनता पार्टी में शामिल हो जाओ तो फिर आप दूध के धुले हो जाते हो, आप बहुत अच्छे हो जाते हो। महाराष्ट्र में चले जाओ, ये ऐसे ही कर रहे हैं, आंध्र प्रदेश चले जाओ, ऐसे ही कर रहे हैं। अभी कर्नाटक चुनाव में जो उम्मीदवार हैं, उन लोगों के जा जाके, जो कांग्रेस के उम्मीदवार हैं, उनके घर में जा जाके परेशान किया जा रहा है। किसी के घर में ईडी के छापे, किसी के घर में इनकम टैक्स के छापे। ये क्या हो रहा है? कुछ समझ से परे है, कुछ हो नहीं रहा है। इस देश में लोकतंत्र है कि नहीं, कि लोकतंत्र की हत्या हो गई है? मतलब सिर्फ राजतंत्र चल रहा है, दो लोगों के कहने से पूरा शासन चल रहा है, दो लोगों के कहने से पूरा भारत चल रहा है। मतलब कहीं पर कोई संविधान नहीं, कहीं कोई कानून नहीं, सब चीज को, नियमों को ताक में रख के इस तरीके की बदमाशी की जा रही है। क्यों अडानी के खिलाफ जांच नहीं करते हैं? ट्रेन बेच दिया, एयरपोर्ट बेच दिया, अरे जमीन से लेकर आसमान तक के सब बेच दिया जी। क्या बचा है देश में, ये बताओ मेरे को, कुछ बचा है क्या? उसकी जांच तो नहीं कर रहे हैं। क्यों नहीं बोलते हैं लोग को? जांच करो उन लोग की जाके। पूरे देश में एलआईसी का पैसा, जो सबसे भरोसे का पैसा है, जो बेचारा गरीब जमा कराता है, जिसके पास, बेचारे के पास कोई अपनी शादी के लिए लोन लेता है, कोई ये सोच के कहता है कि मेरा बच्चा कल बड़ा होगा तो इसमें पढ़ाई करेगा। एलआईसी में तो घोटाला हो गया जी 2 लाख करोड़ का, उसमें क्यों जांच नहीं होती है? जांच हो रही है, मगर इसकी जांच हो रही है। अरे हम जांच में मना नहीं करते हैं, आप जांच करें। मैं बोला ना, सत्य परेशान कर सकते हो आप, मगर सत्य को आप पराजित नहीं कर सकते, आप हमें हरा नहीं सकते। छत्तीसगढ़ म चुनावी समर के सुगबुगाहट मिले बर धर ले हे। आम आदमी पार्टी ह छत्तीसगढ़ के भूपेश सरकार ला चारों कोति ला घेरे के काम ला करत हवय। शहीद स्मारक ऊपर होए भ्रष्टाचार ला लेके आम आदमी पार्टी के कोमल हुपेंडी ह छत्तीसगढ़ सरकार ला जम के बुरा भला कहिन। छत्तीसगढ़ सरकार में भ्रष्टाचार का आलम किसी से छिपी नहीं है, लेकिन पीड़ा तब होती है जब शहीद जवानों के सम्मान में बना स्मारक भी भ्रष्टाचार की भेंट चढ़ जाता है। जगदलपुर में शहीद जवानों के सम्मान में बना स्मारक, जो कि 1 करोड़ की राशि से बना हुआ है, 1100 जवान जो शहीद हुए हैं उनके सम्मान में बना है, उस शहीद स्मारक में भी भ्रष्टाचार का खेल चला है। 6 महीने पूरे नहीं हुए और वहाँ के पत्थर टूट रहे हैं, बिखर रहे हैं। इससे बात साफ है कि कि प्रदेश की सरकार को शहीदों के प्रति सम्मान नहीं है, बल्कि इस तरह का जो शहीदों का अपमान प्रदेश सरकार के द्वारा किया जा रहा है, यहाँ के प्रशासन के द्वारा किया जा रहा है, जिसे प्रदेश की जनता माफ नहीं करने वाली। नक्सली दहशत के मारे ईस्ट कोस्ट रेलवे मंडल ह रोकिस किरंदुल जवैया यात्री रेलगाड़ी के पहिया। दंतेवाड़ा नक्सली मन के द्वारा चलाए जाने वाला टीसीओसी सप्ताह के कारण किरंदुल विशाखापट्टनम पैसेंजर अउ नाइट एक्सप्रेस, ये दुनों रेलगाड़ी मन के पहिया ह थम गया हवय। ये दुनों रेलगाड़ी ह 12 मई तक दंतेवाड़ा से आगू किरंदुल तक नइ जा सकही, जबकि किरंदुल से लौह अयस्क लेके विशाखापट्टनम तक चलैया मालगाड़ी मन के आवाजाही म कोनो फरक नइ परे हे। ईस्ट कोस्ट रेलवे मंडल ह नक्सल दहशत ला देख के यात्री ट्रेन मन ला बंद के आदेश जारी करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर से जवैया रेलगाड़ी के समय म अब्बड़ फेरबदल होवत हे, जेखर सेती यात्री मन ला बहुत परेशानी के सामना करे बर परत हे। देखन ये रिपोर्ट। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर मंडल के अंतर्गत मुंबई हावड़ा रेल मार्ग म रायपुर यार्ड के आधुनिकीकरण अउ इंटरलॉकिंग के सेती आज तीसर दिन घलो कतकोन ट्रेन के आवाजाही प्रभावित रिहिस हे। उहें, कतकोन दूसर ट्रेन मन ला बदले हुए रद्दा ले चलाए जावत हे। एखरे सेती ज्यादातर ट्रेन मन ला लेट चलत हे, जेखर ले यात्री मन ला बहुत परेशानी होवत हे। अभी मैं भाटापारा जाने के लिए गाड़ी का इंतज़ार कर रहा हूँ। 9:30 बजे के आसपास था वो गाड़ी, अभी लेट में चल रहा है। अभी सरोना में रुका हुआ है वो गाड़ी, जाने वाला, भाटापारा की ओर जाने वाली गाड़ी। एक्चुअली हम भाटापारा जाने के लिए बैठे हैं। ट्रेन तो डिले है, 2 घंटा 15 मिनट लेट है। ए बीच म रायपुर रेल मंडल के अधिकारी मन के कहना हे कि अवइया 10 मई तक के रेल यातायात सामान्य होए के उम्मीद हे, काबर कि इंटरलॉकिंग अउ आधुनिकीकरण के काम म 2 से 3 दिन के समय लग सकत हे। एक बड़ा काम रायपुर स्टेशन पे हो रहा है, जिससे कि गाड़ियों की आवाजाही में और जन सुविधा में, नंबर ऑफ ट्रेन्स में, उसमें बहुत इजाफा होने वाला है। उसके लिए ये काम करना ज़रूरी है। इसे रेलवे की भाषा में इंटरलॉकिंग का काम कहते हैं। ये कुल 5 दिन का काम है और इसमें आज तीसरा दिन आज हमने ख़त्म कर लिया है, 2 दिन और शेष हैं और 2 दिन के बाद में ना ही स्थिति बहुत ही बेहतर हो जाएगी, बल्कि नई कुछ यात्री सुविधाएं भी मिलेंगी। उन यात्री सुविधाओं में सबसे बड़ा काम ये होगा कि एक प्लेटफॉर्म नंबर 7 नया जो यहाँ बना है, जो फुल 24 कोच लेंथ का है, एक वो मिलेगा। उसके साथ एक नया एफओबी मिलेगा जो सीधा गुढ़ियारी साइड से कनेक्ट होगा। तो गुढ़ियारी साइड की जो रायपुर की जनता है, जो हमारे कस्टमर्स हैं, वो उस साइड से पूरा एक्सेस उनको रेलवे स्टेशन पर मिलेगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आईसीसी वर्ल्ड कप 2023 के एक मैच रायपुर म खेले जाही। ए बात ल सुन के छत्तीसगढ़िया खेल प्रेमी मन खुशी से झूम उठिस। आवव देखन एक रिपोर्ट। ए दिन म आईसीसी वर्ल्ड कप 2023 के नशा क्रिकेट प्रेमी मन ला घपटे हवय। आईसीसी वर्ल्ड कप 2023 म रोजेच दर्शक मन ला रोमांचक मैच देखे बर मिलत हे। अउ अब तो इहू खबर आए बर धर ले हे कि आईसीसी वर्ल्ड कप 2023 के एक मैच रायपुर म भी खेले जा सकत हे। बताया जावत हे कि बीसीसीआई अउ आईसीसी दुनों ह ए संबंध म विचार करत हे। ए बात के आधिकारिक तौर म पुष्टि होवत रही, खेल प्रेमी मन ह तो खुशी मनाए बर धर ले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पीएम श्री स्कूल मन म होही हाईटेक पढ़ाई, आवव देखन एक रिपोर्ट। छठवीं से 12वीं तक के विद्यार्थी मन ला लाभ देवइया छत्तीसगढ़ के पीएम श्री स्कूल म अब हाईटेक पढ़ाई होही। राजनांदगांव, मोहला मानपुर, चौकी, खैरागढ़, छुईखदान, गंडई के 15 सरकारी स्कूल मन के ए खबर बर चयन होए हे। चयनित ए स्कूल मन म जम्मो प्रकार के सुविधा रही। ए स्कूल मन के मॉनिटरिंग पीएम पोर्टल म भी होही। एक-एक स्कूल ला योजना म शामिल करे खातिर 1 करोड़ 87 लाख रुपए मिलही, जेन म 1 करोड़ 24 लाख केंद्र सरकार अउ 63 लाख रुपया राज्य सरकार के अंशदान रही। इतना बृहत योजना बना के खुलने वाला स्कूल के खासियत का होही, अंदाजा लगाए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अब छत्तीसगढ़ के मौसम ऊपर एक नजर, का कहत हे मौसम विभाग ह। आज बर रायपुर के मौसम विभाग ह कहत हे कि मध्य अउ उत्तरी छत्तीसगढ़ म मौसम सुक्खा रही। मध्य छत्तीसगढ़ म तो बेदम गर्मी परइया हे। बस्तर संभाग डहार तापमान जइसे पहिली रहिस, वइसनहा ही रहने वाला हे। काली प्रदेश के ओरछा, दरबा, बड़े बचेली, जगदलपुर, लोहंडीगुड़ा, बस्तर अउ सुकमा म हल्का से मध्यम तक पानी गिरे हे। छत्तीसगढ़ भर म काली रायगढ़ के तापमान अधिकतम रहिस 40.1 डिग्री सेंटीग्रेड अउ धमतरी न्यूनतम तापमान म रहिस 19.6 डिग्री सेंटीग्रेड। केहे के मतलब हे, धमतरी अभी घूमे फिरे के लइक हे। आज बस्तर संभाग म कहीं-कहीं गरज चमक के साथ हल्का बरसात होवइया हे। बाकी जगह कुल मिला के गर्मीच गर्मी रहने वाला हे। आज राजधानी रायपुर म अधिकतम तापमान 39 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 26 डिग्री सेंटीग्रेड रहिस। गर्मी से खुद ला बचा के रखो संगी हो। ए रहिस छत्तीसगढ़ म मौसम के अभी तक के हाल। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आप मन बर तैयार करे गे हमर दूसर सेगमेंट मन म का चलत हे, आवव देखन ओकर एक झलक। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। दामाखेड़ा के कबीर धाम, ये कबीर जी के अनुयायी मन के लिए बहुत बड़े संगम स्थल है। दामाखेड़ा में प्रसिद्धि कबीर भजन, कबीर पंथ के लिए है और कबीर के मानने वाला मन के लिए। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए। हम आपसे जो रेसिपी शेयर करने वाले हैं, वो है तरोई की चटनी। जिहां समस्या हे, उहां हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। हर विषय के समस्या अउ समाधान खोजे खातिर हमला चाहे जितनी भी एपिसोड बनाए बर परही, हम बनाबो। एखर पहला एपिसोड म बात करबो शराब पी के गाड़ी चलैया मन के। नशा के हालत में गाड़ी चलाए म बहुत सारा गलती होथे, जैसे गाड़ी तेज चले लगथे, ट्रैफिक के नियम मन यादे नइ आवय, ट्रैफिक सिग्नल ला देख के भी दिमाग के बत्ती नइ जले। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे। हमर मिलना आप मन बर प्रेरणा। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भिजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भिजे ले पानी जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भिजे ले पानी जी। जन जन के आवाज हे सोर संदेश। अपन आसपास होवइया घटना ला पूरा जानकारी अउ वीडियो के साथ दिए गए व्हाट्सएप नंबर म भेजव। हम पड़ताल करबो, फेर देखाबो। उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। दूनों नदिया होही त मिलन कइसे संगी हो? कोनो एक ल तो प्यासा होए बर परही। हम आबो आप मन से मिले खातिर काली इही समय इही जगह नवा सोर अउ नवा संदेश लेके। उतलंघा से पक्का मितान बदलव अउ हमला लाइक करो, शेयर करो अउ सब्सक्राइब करो। अब मोला अउ उतलंघा टीम ला दव बिदागिरी, आप मन ला हमर कोति ले जय जोहार हे। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे। हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.